ब्रह्मणे गुणैकसिन्धवे धामलेश भूतलोकबन्धवे नामशोषितानमद्भवान्धवे पामरेतरप्रधानबन्धवे कालभीतविप्रबालपालते शूलभिन्नदुष्टतक्षपालते मूलकारणीयकालकालते पालयाधुनादयालवालते वस्तु नित्यदान हेतवे दुष्टदैत्यवंशधूमकेतवे सृष्टिरक्षणाय धर्मसेतवे अष्टमूर्तये वृषेन्द्रकेतवे टङ्कहस्तते पापहारि दिव्यसिन्धुमस्तते पापदारिणेलसन्नमस्तते शापदोषखण्डनप्रशस्तते व्योमकेश दिव्यभव्यरूपते हेममेदिनीधरेन्द्रचापते नाममात्रदग्ध सर्वपापते कामिनैकतान हृद्दुरापते ब्रह्ममस्तकावली निबद्धते जिह्मगेन्द्रकुण्डलप्रसिद्धते ब्रह्मणे प्रणीतवेदपद्धते जिह्मकालदेहदत्तपद्धते कामनाशनाय शुद्धकर्मणे सामगानजायमान शर्मणे हेमकान्तिचाकचक्यवर्मणे सामजासुराङ्गलब्धचर्मणे मनोरथावपूर्तिकारिणे मन्मनोगताय कामवैरिणे यक्षराजबन्धवे दयाळवे रक्षपाणिशोभिकाञ्चनाळवे पक्षिराजवाहभृच्छयाळवे पक्षिपालवेदपूतताळवे हस्तनिष्ठजातवेदसे अक्षरात्मने नमद्विडौजसे दीक्षितप्रकाशितात्मतेजसे कुक्षराजवाहते सताङ्गते राजिताचलेन्द्र सानुवासिने राजमान नित्यमन्दहासिने
राजकोरकावतंसभासिने राजराजमित्रता प्रकाशिने बाणदाह दुःकृशानवे स्वानुराग भक्तरत्नसानवे दानवान्धकार चण्डभानवे सर्वमङ्गलाकुचाग्रशायिने सर्वदेवतागणातिशायिने पूर्वदेवनाश संविधायिने सर्वमन्मनोजभङ्गदायिने भक्तितोऽपि भक्तपोषिणे माकरन्दसारवर्षभाषिणे एकबिल्वदानतोऽपि तोषिणे नैकजन्मपापजालशोषिणे सर्वजीवरक्षणैकशीलिने पार्वती प्रियाय भक्तपालिने दुर्विदग्धदैत्यसैन्यधारिणे शर्वरीशधारिणे कपालिने कामदोहते मङ्गलप्रदाय गोतुरङ्गते गङ्गया तरङ्गितोत्तमाङ्गते सङ्गतप्रवृत्तवैरिभङ्गते रङ्गजारये करे कुरङ्गते तक्षणप्रदान हेतवे अग्निभालश्वेतवृक्षकेतवे देहकान्तिधूतरौप्यधातवे गेहदुःखपुञ्जधूमकेतवे दीन सत्कृपा कटाक्षते दक्ष सप्ततन्तुनाश दक्षते वृक्षराजभानुपावकाक्षते रक्ष मां प्रसन्नमात्र रक्षते शिवङ्करायते सङ्कटाद्वितीर्ण किङ्करायते पङ्कभीषिताभयङ्करायते पङ्कजासनाय शङ्करायते कर्मनाशनाय नीलकण्ठते शर्मदाय वर्यभस्मकण्ठते निर्ममर्षिसेवितोपकण्ठते महेन दीर्णमद्विकुण्ठते
विश्वाधिपाय न प्रविष्णवे शिष्टविप्रहृद्गुहाचरिष्णवे इष्टवस्तु नित्यतुष्ण जिष्णवे कष्टनाशनाय लोकजिष्णवे प्रमेय दिव्य सुप्रभावते सत्प्रपन्न रक्षण स्वभावते स्वप्रकाश निस्तुलानुभावते विप्रडिम्ब दर्शितार्थ भावते सेवकाय मे मृड प्रसादिते भावलभ्यतावक प्रसादते पावकाक्ष देव पूज्य पादते पावकाङ्घ्रि भक्त दत्त मोदते मुक्ति मुक्ति दिव्यदाय भोगिने शक्ति कल्पित प्रपंच भागिने भक्त संकटापहार योगिने युक्त सन्मन सरोज योगिने अंतकांतकाय पापहारिणे शांतमाय दंति चर्मधारिणे संतताश्रितव्यधाविदारिणे जन्तुजात नित्य सौख्यकारिणे शूलिने नमो नमः कपालिने पालिने विरिञ्चितुण्डमालिने लीलिने विशेषरुण्डमालिने शीलिने नमः प्रपुण्यशालिने शिव पंचाक्षर मुद्रां चतुःपदोल्लासपद्यमणिघटितां नक्षत्रमालिकामिह दधतुपकण्ठं करो भवेत् सोमः इति श्रीमत्परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमच्छङ्कर भगवत्पादविरचितं शिव पंचाक्षरी नक्षत्रमाला स्तोत्रं सम्पूर्णम्।